स्थगित है नासार महाकाश अभियान बाधक साजिला खराब पाणीपाग सोशल मीडिया एक्स सूचना देला ब्लू ऑरिजिन स्थगित है नासार मिशन मंगल रविवार विलंबित राति ब्लू ऑरिजिन पक्षरु इने सोशल मीडिया एक्स माध्यम सूचना दि जाइछि। मंगल ग्रह को यात्रार प्रथम पदक्षेप भाव में नासार दुईटी महाकाशयान पठाइबाकू स्थिर करा जाइथिला। भारी उठाण जनटी अमेरिकीय समय 2:45 फ्लोरिडार केप कानावेराल स्पेस फोर्स स्टेशन रु उड़ाण भरी बारथिला किंतु खराब पाग जुगु 2 घंटारू कम लॉन्च विंडो मध्य एकाधिक होल्ड जारी करा जाइथिला। शेषरे ब्लू ऑरिजिन प्राय 4:13 मिनिट रे उत्क्षेपण बातिल करा जाइथिबा ने घोषणा करथिला। खूब शीघ्र मिशन को सफलतार सह संपादन करा जिवो बोली जणा पड़िछि। तेबे पुणी केबे महाकाशयान दुईटी को पठाजिवो सेने ब्लू ऑरिजिन पक्षरु किछि स्पष्ट करा जाय नाही। गत 1 दशंधि धरी न्यू ग्लेनर मिशन घोषणा हेबा परठारु या बहु विलंबर सम्मुखीन होछि। चलित वर्ष आरंभ यार प्रथम उड़ाण पाई ब्लू ऑरिजिन चेष्टा करथिले मत खराब पाग कारणरु ही इहाकु स्थगित रखा जाइथिला। द्वितीय प्रयास समय मध्ये एपरि किछि परिस्थिति देखिबा मिलिछि। न्यू ग्लेन थिबा महाकाशयान रॉकेट लैब द्वारा निर्मित तेबे दुईटी उपग्रह को 2027 सुधा मंगल ग्रहर कक्षपथरे अवस्थापित कराजिबा सह लाल ग्रह विषय अधिक तथ्य हासिल करबाकू लक्ष्य रखिछि नासा। ब्यूरो रिपोर्ट हिरांचल। तेबे एभली किछि गुरुत्वपूर्ण खबर देखिबाकू चाहंती आम चैनल को लाइक सब्सक्राइब और शेयर करो।